ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा आहियूं। कराची खां तवानाई वारे सूबाई वज़ीर इम्तियाज़ शेख जे वफ़ाक़ी वज़ीर खुरम दस्तगीर सां मुलाक़ात। बिजली सप्लाई कंदड़ कंपनियूं हेस्को ऐं सेप्को खे सिंध हुकूमत हवाले करण जो फ़ैसिलो। ज़रियनि मूजिब मामले खे हतमी शक्ल ॾियण लाइ वफ़ाक़ी ऐं सूबाई कमेटियूं क़ाइम कयूं वेंदियूं। हेस्को ऐं सेप्को जा इख्तियार सिंध हुकूमत हवाले करण जो हतमी फ़ैसिलो वॾो वज़ीर ऐं काबीना कंदी। ख़बर के हवाले से नाज़रीन अवां खे हिकु ॿीहर आगाह कंदा आहियूं। या अहम ख़बर अवां सां हिकु ॿीहर शेयर कंदा आहियूं। कराची खां तवानाई वारे सूबाई वज़ीर इम्तियाज़ शेख जी वफ़ाक़ी वज़ीर खुरम दस्तगीर सां मुलाक़ात थी आहे। तफ़सील मालूम कंदासीं। धरती टीवी कराची जो रिपोर्टर शब्बीर लाशारी असां सां लाइन ते मौजूद आहे। जी शब्बीर, अपडेट कजो मुलाक़ात के हवाले से वधीक छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ही सिंध जे माण्हुनि लाइ तमामु सुठी ख़बर आहे त हेस्को ऐं सेप्को जेके बिजली सप्लाई कंदड़ कंपनियूं आहिनि उन्हनि जा अख़्तियार सिंध सरकार हवाले करण जे हवाले सां अहम अॻभराई थी आहे। अॼु तवानाई वारे सूबाई वज़ीर इम्तियाज़ शेख तवानाई वारे वफ़ाक़ी वज़ीर खुरम दस्तगीर सां इस्लामाबाद में हिकु अहम मुलाक़ात कई आहे। ऐं ज़रियनि जो चवणु आहे त मुलाक़ात दौरान हेस्को ऐं सेप्को खे सिंध हुकूमत जे हवाले करण जो उसूली फ़ैसिलो थियो आहे ऐं मामलनि खे क़तई शिकिल ॾियण लाइ वफ़ाक़ी ऐं सूबाई सतह ते कमेटियूं ठाहियूं वेंदियूं। इन हवाले सां ॿुधाए पियो वञे त हेस्को ऐं सेप्को जा अख़्तियार जेके आहिनि उहे सिंध हुकूमत हवाले करण जो जेको आहे हतमी फ़ैसिलो जेको आहे उहो वॾो वज़ीर ऐं सिंध काबीना कंदी। ऐं बिजली ऐं गैस शब्बीर, अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी। नाज़रीन, शब्बीर लाशारी असांखे कराची खां अपडेट करे रहियो हो।